Hello friends, welcome to my new vlog. तो देखो भई म्हारी दीपांशी क्यूकर नीचे गुड्डदी हांडै है और कितनी मस्त खेलै है। दीपांशी, देखो भाई, गुड्डे उरली साइड छोड़ के और नीचे फर्श पर लोटा, इसने ठंडो ठंडो लागा जद। और भाई मन्ने या फर्श पे न्यू लुटा रखी है, मतलब गुडालिए चालणो सीख जावे, है नी दीपांशी? ए दीपांशी, देखो भाई, तो बोलूँ तो कानी भी कोनी देखै, नी बोलां ने जब कानी देखा करे, भाई आपके खेल लाग रही है। और अपनी भाई बाहर गई और इसकी मौसी भी काम करने के लाग रही है। इसकी मौसी है नहीं ना, इसकी तो दादी है, उन्हीं की मौसी है वा तो। इसकी दादी तो भाई दूध पिलाण के लाग रही है और इसकी बुआ भी और कोन के करदी हांडै सै। ले, और अंशिका भाई म्हारा सुत्ती ए इबे ताई। दीपांशी, के करे बेटी? खेल इसके। आजा, आड़ा आजा, गुद्दड़ पा आजा अपने। आजा। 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 या भाई खाण में व्यस्त है, खाए जाए कोनी इसके नहीं। ये देखो, पूरी नीचे गुड़गी। ये भैया नुहाणी तो है, जो मैं सोचूं खेल ले थोड़ी देर फर्श पे, थोड़ी बहुत आगन पीछन चालणो सीखा, मतलब थोड़ा गुडालिया गुडालिया। देखो, कोशिश करे है। देखो भाई, इसकी नारियल थी ना, दूर पड़ गई, तो देखो इसने ठाण की कोशिश करेगी। ये देखो कितनी कोशिश करे ठाण की, लेकिन इस पर सर क्यों कौन जा भाई, वे ज्यादा छोटी है। ले, इब ठा ले, इब ठा ले, ए, ठा ले, ठा ले। ये देखो भाई कितनी ज्यादा कोशिश करे, इसलिए मैं इसने नीचे छोड़ूं, या थोड़ा हो, मतलब गुडालिया चालना सीख जा। पकड़ ली भाई दीपांशी ने तो। ये भैया कानी कोन देखा, जितनी बार इसके हाथ में या नारियल रहेगी ना, इतनी बार यहाँ ने कानी कोन देखा, क्योंकि इसका ही खेल लगी रहे, इसने खाई जा है। और फ्रेंड्स, इसने इत खिलाण को मेरे यो फायदा हो जाए, इत मैं इसने यो हने गुदड़ बिछा के इत छोड़ दूँ और मैं रसोई में काम करी जाऊँ और या इत खेली जा। और इसकी दादी है, वा भी इतना आपको काम करया है, तो 9-10 बजे ताई इत खिला लिया इसने आराम ते। और फिर भाई म्हारो काम बन जाए, खाट पे खिला लें। और बेड पे तो भाई दिन में तो कोनी खिला, क्योंकि भाई बेड पे हम तो सुसु बहुत ज़्यादा करे ना, इसलिए गद्दो ख़राब हो जाए दिन में। रात में तो सूख गया है, रात में तो वो भीज जाए ना, वो दिन में सुखाना पड़े, इसलिए कवर। तो इसने दिन में तो बेड पे कोन खिला, दिन में तो इसने के तो नीचे यो बिछा के चटाई या गुद्दड़ इस पे खिलावा, और शाम ने इसने भाई बेड पे खिलानी पड़े। और भाई म्हारे अपनी काम करते हांडा है। या देखो, या भाई आपकी मौसी ने काम करवाने के लाग रही है, न्यू कोनी मन्ने बेबे खिलवा दे। या देखो भी इसकी डोरी फेर तो छुट गई है ने। ए दीपा, ये भैया दीवार गेली खेलने लगी, उल्टी हो जाए बेटा, सिर लाग जागो इसका। ये देखो भाई, तो एक बार भाई मैं इसने खिला ली हूँ, काम कर ली हूँ, फिर इसने नुहाया धुआई करांगा। या भाई इत मुंह फुड़वाओगी, सिर स्यार मारेगी भाई इत या इसका। और ना जी बेटा, तो भाई मैं इसने खिला ली हूँ, नहीं मेरे ब्लॉग का चक्कर में इसका लाग जाएगी तो फिर भैया रोना तय कोन डटेगी, फिर या काम भी कोन करने देगी और खेले भी कोन गी। ए भैया नहीं फेरता आगी देखो, क्योंकि मम्मी दूध बिलोण के लाग रही ने, तो या लासी की डेगची लेके आई है। और मेरे दीपूड़ा तो खेलने लाग रहे जिद को, है ना दीपू? दीपांशु, इसकी नारियल छुटगी, ले या ले ले, इन्हें लाग जाएगी। या भैया नारियल का लाग गई। तो गाइस, एक बार मैं इसने खिला लूँ हूँ, नहीं किते दीवार का लाग लूँ कि इसका लाग गई नहीं तो फिर या रात ने भी कोन सोण देगी और दिन में भी, क्यों दर्द हो जाएगा नहीं इसके फिर। गाइस, मैं काम करने के बाद में मिलूंगी आप लोगां ते। इतने भाई मैं दीपांशी ने खिला ल्यूँ, थोड़ी देर मेरा काम कर ल्यूँ हूँ। और भैया नहीं तो आज कसूता ही काम करो आपकी मौसी ने। देखो राजी हो रही है, इसने मैं ब्लॉग में न्यू दिखाऊं ना, अपनी काम कराया भाई, इसका मतलब कसूता चाहे इसकी थोड़ी तारीफ कर देना भाई, अपनी कसूता काम कराया, सच में काम करने लग जाए। अरे देखो, ये भैया मेरे पे डांट मारा है, न्यू कहा है सब्जी संभाल ले और मेरी तारीफ तो बाद में कर ली। देखो, देखो, तो फ्रेंड्स, मैंने खाणो बणा लियो है और मैं दीपांशी ने सुआ के फिर खाणो बणाणा आई थी और मैं खाणो बणायो है ना, इतने में तो यार छोरी उठ भी गई। देखो, तम दिखाऊं, खेलण लाग रही है। देखो भाई, और मेरे कानी देखण लाग रही है कि बुआ के करे है। सो ली, नहा ली, धो ली, सो ली। भाई, मैंने पहले ही नुहा दी, मैं खाणो बनाने के बाद में नुहाऊं इसने, लेकिन भैया रोण लगी थी, इसने गर्मी लगी थी जदे, मैंने पहले ही नुहा दिया। और देखो, इसने आपकी नींद भी काढ़ ली। और इब या सोवे कोनी, और इब या सोवे कोनी, इब या सारे दिन खिलाणी पड़ेगी। दीपांशी, के करे सै? के करे सै दीपांशी? देखो भाई, इसकी नींद पूरी होगी ना तो हंसे है, नहीं चिड़चिड़ी होगी थी एक बार कसूती ढाल। मैं सोची रुके ही कोनी, और इब तो खेलण लाग रही, देखो। और भाई, मैं तमिन दो और दिखाऊं, दो म्हारे दो छोरी और सी, के करण का लाग रही। और ये देखो भाई, ये सारा दिन टीवी देखी जाए दोनों जनी, इन्हें पढ़णो लिखणो कुछ कोनी भाई, इनकी छुट्टी पड़ रही ही, न्यू कोनी स्कूल को काम कर लिया इसने तो भाई। 5-6 दिन में आपको सारो स्कूल को काम सलटा दियो और इसको एक आधी कॉपी को रह रहे है। इसको दो है को? इसने 2 दिन में ही सलटा दियो भाई, और इसको एक दो कॉपी को रह रहे हो बस, और ना काम भी सलटा लियो सारो छुट्टिया को। देखो भाई, मैं उन धोरै जाके इतना भाई म्हारी दीपांशी देखो गुड़गी है। देखो प्लेटो खा लियो है इसने बंदर ने, है ने? देखो मुंह पाड़ा कोड खेलण के लाग रही है। ये भैया सो ली न तो या एकली एकली खेली जाएगी आराम ते, ब्या रोवा रावा कोनी। ये ब्या भाई मतलब मैं इसने बैठी दिखूं ने, मेरे कनान खातर। ये बाकन सीधो कोनी हो जा जिधर हो ऐसे या। या देखो भाई, या मुड़ तो गई थी, या जद्दे रो थी भाई। मैंने एक बार बीच में ब्लॉग बंद करके और इसने सीधो करना पड़े, नहीं तो बेर चीज यार। या मुड़ तो गई थी, लेकिन भाई इसकन सीधो कोनी हो जा, मुड़ जा जिद्दा अपना आप ते। पलट तो जा से, सीधो कोनी हो जा, है ना? और भैया बैठण भी लागी, बैठणी भी रहेगी, मतलब थोड़ो सारो, मतलब कन्ने बैठनो पड़े, कदे पड़ जाना इसलिए। और ये भाई म्हारी दीपांशी खेले है, और मैं भी थोड़ो सो के कादो मेरो कोई काम बच रहा है तो कर लूँ हूँ। ये भाई शाम को टाइम हो गयो है और दीपांशी नहाण के लाग रही है और अंशिका बैठी है भाई, और कूलर का आगे नहा भाई, इतनी तेज गर्मी हो रही है आज तो। और इब आगी भाई मैं एक बार दीपांशी का कपड़ा लेण खातर अंदर, और नहाण लाग रही है, उड़े भाई मम्मी बैठी है एक बार। और भाई आज दिन में मैं ब्लॉग कंटिन्यू कोन कर पाई थी, क्योंकि भाई दिन में मम्मी और शॉपिंग पर चल गया था, क्योंकि इनका कपड़ा लत्ता लेके आना था भाई, 3-4 दिन में जाएंगे अंशिका अवनी इनका, और एक आधो भी मेरे वर्गी को भी ले आई। और भाई मतलब इसलिए भाई दिन में मन बेबे राखनी थी, खिलानी थी भी, तो इसलिए मैं ब्लॉग कंटिन्यू कोन कर पाई। तो भाई इब दीपांशी नहाण लाग रही, खेलण लाग रही, चलो भी तमिन दिखाऊँ, उसका कपड़ा ले जाऊँ एक बार मैं। और देखो भाई दीपांशी कितनी आराम ते खेले है, और अवनी कान देखा, अवनी यहाँ बैठी भाई देखो। ये भाई दीपांशी नहा ली है, कपड़ा कपड़ा पहन लिया इसने, देखो भाई तेल त्याल लगा के तैयार हो गई है या। और ये भैया खेली जागी और मैं मेरो काम कर लूंगी, इसलिए भाई मैं इसने उडाणी नुआऊँ या ना कि खेल ले है, है ना दीपांशी? देखो भैया गुड़गी, ये भी एकली एकली खेल ले जागी भैया, है ना? इसने भी उडाणी गर्मी लागण लग जा है, ना नहावे इतने। ये देखो भाई, खेलण के लाग रही। दीपांशी, ए दीपू, के करे से? के करे है? खेल रहा है? खेल ले तू। और भी मैं इसका काजल डाल्या कोन करया करूँ, क्योंकि भी मैं काजल डाल दूँ, मन्ने आच्छी को लागे, क्योंकि आँख सारी खराब कर ले, इसलिए भाई बस टिक्का बिंदी करया करूँ। ये देखो माथे मुथे और पैरा का भी कर दे हूँ। और आँखां में घालां कोनी, आँखां में डालां कोनी, है ना दीपांशी? आँख मसल के सारो मुंह भूंडो कर ले है भैया, इसलिए कोन डालूं मैं इसके। और ये भैया खेले है और मैं मेरो काम कर लूँ, नहीं भैया रोण को टाइम हो जाएगो बाद में। इसने एक निपल दूध की और ला दूंगी बस, फिर या खेली जागी।